अगर आप चाहते हैं जवाहरलाल रसीला एंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही साथ बेल आइकन के बटन को जरूर दबाएं। सिंगिंग बाय गणेश अकेला लेके सोया का मंडल माथे चंदन कोइले बा रे सखी। लेके सोया का मंडल माथे चंदन कोइले बा लहंगा उठावा के दाना दंदन कोइले बा रे सखी रे। लहंगा उठावा के दाना दंदन कोइले बा। माँ दुर्गा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। का जाने कहाँ से सीखले बा मरदा से जिया पर हमारो छोरा बेला गरदा। का जाने कहाँ से सीखले बा मरदा से जिया पर हमारो छोरा बेला गरदा। हो खाली दाना दंदन कोइले बा। लेके सोया का मंडल माथे चंदन कोइले बा लहंगा उठावा के दाना दंदन कोइले बा रे सखी रे। लहंगा उठावा के दाना दंदन कोइले बा। राम बरन के रहे सेटिंग रोज रोज करता रे वो करो बेटिंग रे सखी। राम बरन के रहे सेटिंग रोज रोज करता रे वो करो बेटिंग रे सखी। कौन से अकेला दाना दंदन कोरेला। लेके सोया का मंडल माथे चंदन कोइले बा लहंगा उठावा के दाना दंदन कोइले बा रे सखी रे। लहंगा उठावा के दाना दंदन कोइले बा।